हमार जान तू कब आवत है? सर करी ना कहाँ? फाइल पे साइन। राजू कहाँ हो तुम? मुझे तुमसे अभी मिलना है। अरे अभी हम राजू कहाँ बानी? क्या मतलब? नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म लंदन जाके फंस गया यार। जी हाँ, अरविंद अकेला कल्लू और प्रियंका रेवड़ी मुख्य कलाकार बड़े, डायरेक्टर बड़े अजय श्रीवास्तव जी। यशी फिल्म्स पर ई ट्रेलर आ चुकल बा, आप लोग जाके देख सकतानी। जौन फिल्म बा उ फिल्म में कहानी ये दिखाल गल बा कि एगो लड़का बा जो कि पढ़ाई लिखाई तो बहुत अच्छा कैले बा, लेकिन इंडिया में बेरोजगार ही घूम रहल बा। सारा नौकरी के फार्म भर देले बा, लेकिन कहीं भी ओकरा नौकरी न मिल रहल बा। यही से तंग आके बाप भी बहुत कुछ सुना देवेला और जो लड़का बा तब फैसला करेला कि उ देश से बाहर जाई पैसा कमाए। तो उ सोचेला कि दुबई जाई, तो दुबई जाए खातिर माना कर देवेला। लोग कहेला कि दुबई जाके कितना पैसा कमाएबा, अगर पैसा कमाए के बाद तो लंदन जा। तब उ लंदन जाए खातिर तैयार हो जाला, लेकिन समस्या ई रहेला लंदन में जौन जॉब रहेला उ एगो फीमेल खातिर रहेला ओ समय, और उ वो बॉस के सिक्योरिटी बने के यानी सेक्रेटरी बने के रहेला। तो ओमे ई लड़का फीमेल वाला फार्म भर के अप्लाई कर देवेला, जो कि फिल्म में दिखाल गया बा। ऐसा तो पासपोर्ट में ही पॉसिबल ना बा, कैसे कि पासपोर्ट में तो मेल ही लिखल हुई, लेकिन तब वो फिल्म बाद दिखा दियल गई कि ई लड़की वाला जॉब खातिर अप्लाई कर देल, लंदन पहुंच भी गई, जॉब मिल भी गई, और वहाँ जाके जौन बॉस बा उ एकरा पर डोरा डाल रहल बा, एकरा पर लाइन मार रहल बा। ओकरा साथे ही इंडिया के एगो लड़की एकरा मिलेली, जौना के साथ कुछ लड़का लोग बदतमीजी करेला, तभी ओकरा बचावेला और अपने हिंदुस्तानी होला के फर्ज निभावेला। बाद में उहे लड़की से इतना अच्छा बातचीत होला कि जौन लड़की बा ओकरा साथे प्रेम में पड़ जाली। तब ई लड़का के अब हो जाला डबल ड्यूटी शुरू, लड़की के साथ लड़का बन के घूमेला और अपन बॉस के साथ लड़की बन के घूमेला, और बॉस और लड़की भी एक दूसरा के जाने ले तो हमेशा आपस में मिलते रहेला। तो उहों से एकरा के बचे के बा, यही चलते ई फिल्म के नाम रखल गई बा कि लंदन जाके फंस गया यार। जी हाँ, तो बहुत ही अच्छा टाइमिंग वाला स्टोरी बा, कॉमेडी आप लोगों के देखे को मिली, रोमांस देखे को मिली, और लास्ट में कुछ सीरियस पल भी देखे के मिली, जो कि पूरा ट्रेलर में दिखा दिया गया बा। अगर आप लोगन के फिल्म देखे के बाद तो जियो सिनेमा पर जाके देख सकता नहीं, ऐप बा जियो सिनेमा, ऊपर ओके डाउनलोड करी प्ले स्टोर से, और ऊपर जाके एक देख ली और बताई आप लोगन के हमारी रिव्यू कैसा लगल। अगर रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करके शेयर करम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।